स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आज से करीब 5 महीना पहले रिलीज कल गए रहे, जौना गाना के नाम बा लहंगा लखनऊआ। ई गाना काफ़ी ज़्यादा बवाल मचैलक और ई गाना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी आ गइल बा। आप लोग के बता दी कि आप सभी के बीच में बहुत ही जल्द ये गाना के पार्ट 2 यानी लहंगा लखनऊआ 2 आप सभी के बीच में बहुत ही जल्द रिलीज कल जाई। ये गाना पर काफ़ी जोरों शोरों से काम चल रहल बा। ये गाना के गौले बाड़े भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका जी। ई गाना के लिखले बाड़े अखिलेश कश्यप जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े श्याम सुंदर जी। आप लोग के बता दी कि ई गाना के जब भी रिलीज कल जाई आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ई गाना के पार्ट 2 के इंतज़ार कर रहल बा। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।